लोक स्वास्थ्य यांत्रिकी मंत्री सतनामी समाज के जगत गुरु रुद्र कुमार जी के बहन धर्म गुरु दीदी प्रियंका के जन्म दिवस के अवसर म सतनाम धाम दर्शन यात्रा निकाले गइस। के अवसर पर सिमगा, खड़ुआ, पुरी धाम होवत हुए ये यात्रा गिरौदपुरी धाम तक निकाले गए हे। यात्रा के समापन आज गिरौदपुरी धाम म करे जाही। सिमगा नगर म भी सामाजिक लोगन के बीच पहुंच के केक काट के गुरु दीदी प्रियंका अपन जन्मदिन मनाइस। संगे संग सतनामी समाज के लोगन द्वारा गुरु दीदी प्रियंका जी ल श्रीफल ले तौले गइस। ओखर बाद नगर म श्रीफल, मिठाई बांट के उत्साहित के साथ गुरु प्रियंका दीदी के जन्मदिन मनाए गइस। ये दौरान छाया विधायक सुनील माहेश्वरी, विक्रांत बर्मन, समाज अध्यक्ष जगमोहन मार्कंडेय, मनोज टोंडे, रविंद्र भारती अउ हजारों के संख्या म सतनामी समाज के लोगन उपस्थित रहिन। के अवसर पर रायपुर से निवास स्थल से निकलकर अगम धाम खड़ुआ के लिए निकले हैं और वहाँ से मत्था टेक कर हमारे दीदी प्रियंका गुरुजी खड़ुआ भंडार तेलासी होते हुए गिरौदपुरी में सद्भावना यात्रा को समापन कर समाज को आशीर्वाद देंगे। और सभी संत समाज ने आज बहुत अच्छे तरीके से हमारे दीदी प्रियंका जी का स्वागत किए हैं और हम लोग को आशीर्वाद दिए हैं और समाज को संदेश दिए हैं कि एक साथ मिलकर रहना है और आगे बढ़ना है। बस यही संदेश पूरा जन जन तक, पूरे छत्तीसगढ़ देश में पहुंचाने का उद्देश्य लेकर सद्भावना यात्रा निकाले हैं हमारे दीदी प्रियंका गुरु जी। अभी रुकत हन एक छोटे से ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।